अउ चारों झन म रहिस भरत, शत्रुघ्न, श्रुतकीर्ति अउ मांडवी। ओमन ओती ले आथे, एती राम, लक्ष्मण, सीता, उर्मिला जात। अउ भरत पाँव परिस गा, राम सरकार ला प्रणाम बड़े भइया, कथे खुश रह। कहाँ जात हो गा? दू-तीन दिन हो गे। लखन लाल कथे पिकनिक जात हन, अउ कहाँ जात हन? पिकनिक जात हो, त रांधे गढ़े नी लागे, कइसे? वो तो चुरे चुराए वाला हे भइया। जा अउ खा, तहूँ मन ला नी लेगो, जाबे ते चल ना। चार झन रहते, आठ झन हो गे, चारों बहिनी अउ चारों भइया। ये लइका आँखी मूंदे हे, मेरे राम आइए, भगवान आइए, पट ले देखिस ते आठ झन गा। लइका के जी खिसिया गे, भगवान, ये मन तो होटल बंधा डारत हे इहाँ। हमर बर बाँचे नहीं हे, एती संख्या बढ़थे। ये मन कोन ए जी? राम सरकार कथे, यहू मन मोर भई बहू ए। घुसिया गे लइका। अउ के झन तोर भई हे? भई गे, अतकी झन अउ नहीं हे कि। त यहू मन ला दे ल लागी। कथे, तोर मन का हे गा भगवान? का करे, लइका बइठारिस अउ पतरी बांटिस गा आठ झन बर, अउ अपन करके नौ झन। 2.5 किलो भात, आठ-आठ झन आहे, फेर अपन काला जादा पुरही गा, एक-एक कांवरा दे दिस। हे नी? एक-एक कांवरा दिस, अउ एक-एक ठन आलू ल मढ़ा दिस, एकरे संग चुचर-चुचरी खाव किहिस। सबो झन बर थोरे ना नहीं, बिचारा अपन बर ना नहीं। एक-एक कांवरा भात, अउ एक-एक ठन आलू, एकरे संग चुचर-चुचरी खाव, अउ नहीं हे कि दिस गा। भरत ह कथे शत्रुघ्न ह, हव, ई पिकनिक हे भइया कहात। कोनो ल खाय ल बलाबे, अतकी भात अउ एक ठन आलू ल दे देबे त वो नी गोठियाही वो। शत्रुघ्न कथे, ई पिकनिक हे भइया, लखन लाल कथे, हाँ, झन का हे, अलकरहा हे। सब्बो ल कुढ़ो देथे, तोला कोन बलाय हे? कथे, मैं काली धोखा खाय हंव भइया, वो जतकी दे हे ततकी ल खा, अउ जादा करबे नहीं तो दे हे तेमे के ल अउ हेर दिही किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे, ओला वो देखे, ओला वो देखे, भगवान कथे, अरे रोज थलकुलिया भर साग थोरे मिलही यार, अरे जइसे तइसे जमान भई किहिस। का करे, वो भात ल खाय, वो एक ठन आलू चुचरे फेर मढ़ाय। वो एके घांव खा दिस ते भात ल थोरे लड़े रही वो। कइसे? सब भात खवा के फेर आलू नी सिरात हे, फेर चुचरे फेर मढ़ा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले एक कनी दिस, लेकिन जम्मो माता अउ भगवान मन सब तृप्त हो गे गा। अरे रात दिन हमन वहाँ 56 भोग खाथन बहिनी, लेकिन एके कांवरा दिस ते अब्बड़ मिठाइस हे। काबर? ओमे प्रेम हे ना, तब ओमे प्रेम के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खाइन पीन अउ उठिन, अउ उठिन अउ सुनता बांधत शत्रुघ्न, भरत मन कथे, काली नाश्ता मत बनाहू, इहिंचे जमाबोन कथे। लखन लाल कथे, हमन तो दू दिन हो गे नाश्ता च नी खान, वो तो इहिंचे खा पेट भर जथे, अउ काला नाश्ता खा। देख, आठों झन सुनता हो गे, आज ये लइका के जी खिसिया गे गा। वो आठ झन ल बांटे, अतकी मटकी बांचिस होही गा। अउ खाइस अउ गिस, आज आरती नी करन कहूं ते बताहूं कहाथे। अउ पहुंचिस।